राधे राधे संगवारी हो, तो मोर ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। और मैं ब्लॉग ला स्टार्ट करत हूँ अभी 8:30 बजे के दे। और अभी बनात हूँ संगवारी हो मैं हा एदे भिंडी के दे, अभी कटिंग करके रख दे संगवारी हो, तो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। तो देखो संगवारी हो, अभी के ना मौसम इतना बिगड़े हवे, है ना? हाँ, बहुत ज्यादा संगवारी हो, तो ओखर वजह से जवान सियान तो अलग चीज हे, लइका मन ला ज्यादा नुकसान करत हवे। नुकसान करत हे। अभी ये काबर चर उतार करत हे, काबर पहिली सियान मन कहिथे नहीं चर उतार। फेर एक सीन बादर आए थे, इतना ज्यादा फिर घामत हे, कल के गर्जना और तिरकरा बहुत ज्यादा रहिस संगवारी हो हमर कोती ना, तो लइका मन की तबीयत डाउन हो गई, मतलब सर्दी खांसी लेके, मतलब हल्का से मतलब बुखार आ गई कि दे, तो ओकर वजह से ना मैं हा अभी घोलत हूँ एदे सिरप, मस्त मिलात हूँ। संगवारी हो, देखो मोर भिंडी सब्जी बन गे और भुंजिया बनाए हँव संगवारी हो। आप मन बताए हँव ना, मौसम के चलते ही हमर घर लइका मन तबीयत ठीक नहीं, तो खट्टा नहीं बनाए हँव। यहाँ बन के रेडी हो गए सब्जी के दे। और तलब बनात हँव मैं हा भात। ए दे संगवारी हो, मोर भात ह डबकत हे अभी, पके नहीं कि दे, थोड़ा टाइम में पक जही, तो बने रहिहा संगवारी हो कंटिन्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, फिर मैं ब्लॉग के स्टार्ट करत हूँ, कह दे नहीं, मतलब अभी 4 बजे संगवारी हो, और बर्तन उर्तन मैं हा साफ करके आ गई हूँ, कह दे रखे हूँ किचन में, अभीचे आए संगवारी हो, जस्ट बर्तन, ए दे, बर्तन ल अभीचे मांज के आए संगवारी हो, मतलब सो गए रहे हँव खाना उना खा के, के दे, और अभी उठे हँव 3 बजे असन, तो मांजे धोए हँव, और ए दे एक तरफ रखा हे अभी सेव ना, एला देहूँ संगवारी हो चंचल ला काट के, काबर चंचल के मुँह में ना खाना पीना नहीं मिठाथे नहीं, ओखर नाम से ओखर पापा लाहे सेव अउ केला कह दे। तो आयुष ला केला पसंद हे और चंचल ला सेव ना, तो जैसे मन मा, जैसे खाए के मन लगे वैसे मतलब खाही, इसी के ना संगवारी हो, हम ला के रखे कि दे। तो चलथा संगवारी हो, एला पहली काट के देबो नहीं। तो संगवारी हो, मैं हा देखो हंसिया में काट दे हँव संगवारी हो ला, टुकड़ा करके देथव ना तो खाथे। कौन खाथे? चंचल भी खाथे और साथ में आयुष बाबा तो चंचल ह मुसवा कस खोल खोल के खाथे, ओकर दो छिलका ला, सेव के छिलका निकाल देथे, नहीं चंचल? छोल के देबे त खाथे, अउ ओखर म रहिथे त वैसे भी खा लेथे। ऐसे छोल के देथा ना त खाथे ज्यादा। दांत कड़ा के नहीं? हाँ। ऐसने देहा रहुआ भाई के, बिन छोला तरह नहीं रहा, मैं कंघी कर हम भी ना देखा रहे। अब संझा भी हो गए ना। अब अभी अउ काम कर रहे हैं ना, मही वही मथना है सब दही मल्ला। तो संगवारी हो, मैं हा एले भी करे छोला नहीं है बेटा, मैं हा एले चंचल ला देहूँ। ए तरफ दे कटा गे एक ठो, मतलब एप्पल ला काटे के दी, तो तैं हूँ। तो संगवारी हो, देखो मैं तैयार हो गई दे, मतलब कंघी नहीं करे नहीं। तो संगवारी हो, चलथँव, मोर एक ठो अउ काम बचे हे, एला मतलब सुबह कन घोटहूँ, इसे कि रखे रहे, नहीं घोटे रहे कह दे, तो अभी एला घोटहूँ कह दे, काबर मौसम के नाले संगवारी हो, अउ मौसम गरम है, देखा सेती, गरम, बहुत ज्यादा गरम है, और गर्मी के दिन में जाना तो निकले नहीं, तो ये हवय दही। कहाँ निकले नहीं, दही नहीं निकले तोर घर में? दही नहीं। दही के अंदर घुसरे रहिथे। हाँ। अब मही मत गिवे, मक्खन। हाँ, हमन ह घी पी लेथन। हाँ। त ना, ओला अरे, मक्खन घी बाद में बनथे, पहली दूध ला दही बनाबे, दही ल मथबे मथानी डाल के, तब जाके मक्खन निकलही, ओला फिर चुरोबे, डबकाबे, तब घी बनथे। घी बनथे, हाँ, अरे, मतलब, वैसने के दे। त ना, संगवारी हो, एला ना, मतलब, घोटहूँ कह दे, अउ एला वाले मथानी में घोटाव, हाँ, दार घोटे के दर घोटनी जेला कहिथन नहीं, तो वही में घोटा संगवारी हो, वो बड़े मथानी के लेकिन नहीं है, ठीक है ना? तो एला भी मैं हा, अरे ना संगवारी हो, एक दिक्कत घोटाई में हाथ तैं ऐसे बता दे नहीं, एक लेढ़वा बिली में किथे नहीं। सही में हाथ प्यार। तो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू। मैं हा एला घोटे के बाद आप मन ला दिखाऊंगी। डायरेक्ट घी बना के किथे। डायरेक्ट घी बना के। वो एकर किथे नहीं, ढोल ढोल के फिल्म है, नहीं किथे। हैं, मान ले 100 रुपये तोर पार हवय, ते मान ले भी, अरे नहीं है दादा, मैं कैसे माना वैसे किथे इसने, अरे मान ले घी में महे, इसने वाले काम। हाँ, चल, तो ठीक मतलब एला ना, निकाल लूंगी तो आप मन ला दिखाऊं फिर से, नहीं बहुत टाइम निकली। ये डायरेक्ट देखन, दही से ना डायरेक्ट घी निकाल 5 बजे की स्टार्ट करे ना, मतलब मथे की दीदा, कै बजे निकलही मक्खन? अभी तो गर्मी में पानी निकल जही, पिघले धर ले तो। हाँ, टाइम लगथे ना। फ्रिज के पानी डालबे त सकलाही हो। नहीं संगवारी हो, हमर घर यहाँ फ्रिज व्रिज नहीं है, वहाँ हवा है फ्रिज। यहाँ फ्रिज नहीं है संगवारी हो। ये ना, सीधा ना दही से मक्खन निकाले की ट्रिक है ना। ताजा पानी डालबो ठंडा वाले तो निकल जही। Mineral water. Mineral water. हाँ। देसी वाले, मतलब देसी वाले से मतलब कपड़ा लपेटे वाले ठंडा पानी के लिए, वो भी ठंडा रहिथे ना। ओही म के डालबो ना, तो हो जाही। तो संगवारी हो, आप मन कैसे मथथा बताओ कमेंट करके, जेकर जेकर घर दही मही होथे, वो मन हा खास करके जानत होही, गाँव देहात के मन हा नहीं। थोरे दही तेखर सेती मथानी डाले हवे, अउ बहुत घर से तो बड़े मथानी डाले। हाँ, बड़े मथानी, मथानी दे। तो चलथन संगवारी हो, मैं हा एला मथत हव, आप मन बने रहिहो ब्लॉग में, नहीं? तब मजा आही। मजा आही, हाँ। अब मोला बनाए में मजा आवत हे कि दे। अब हाथ हाथ पिराए थे संगवारी हो, गोटक ले। देखो संगवारी हो, खलबल खलबल माल ए दे मथत हे मही, ए दे। नहीं हो, आओ ए दे कहत, आओ बड़बड़ बड़बड़ करत देखा ए दे। मजा आता हो मथत हे। घोटक ले, घोट ला ना, तब जाके ना पानी डाल, हाँ, तो जल्दी निकलथे। पूरा जल्दी गोटा कम दे। अब वहाँ जो वहाँ चलत हे। मथाई चलत संगवारी हो, वहाँ। हाँ, छत्तीसगढ़ एक्सप्रेस आए, भारी हाई स्पीड में मथत देखत हे, जा रहे हैं। तो देखा देसी तरीका से कैसे मही घोटत हवे। ये देसी जुगाड़ ही है। हाँ। जल्दी जल्दी, मतलब सब्जी बनावे ना, खट्टा सब्जी बनावे ना, इसमें जल्दी जल्दी मथानी में मथ ले, मथानी मतलब दरकोटी की दे, मथ ले और सब्जी में डाल दे। ता फिर मजा आथे कि दे। दही ला हमन अइसने ना सब्जी में डाले पड़थे ना, हमन मही मतलब मथानी रहे, तो हमन अइसने करथन। तो देखा संगवारी हो, मोला बहुत टाइम हो गए मथत, गर्मी वजह से दही निकलत हे कि दे पिघल जथे। ये तरफ के देख कोन है मही, ये कोन है मक्खन है, तेल बताओ आप मन, देख नीचे लाना। ए दे संगवारी हो मही। देखा, ये तरफ के मही और हो गए हे मक्खन। हाँ। ये दे ना, तो ये दे, तो हमन हा चलथन एला निकालबो। अभी ये दे थाली मा, ये दे थाली नो, एक दे कटोरा, एक दे नहीं। हाँ। एम चुरवत बनथे। पूरा पिघलत जाथे, निकलत नहीं संगवारी हो। देखो ये दे, नीचे ले देखा न बेटा। ये दे संगवारी हो, देखा पूरा ये दे। पीला पीला एक घी। ए तरफ हे। हेरा थे, अब ये हिट गए बहुत कन। तब्बा मंगा थे, वो दो बेर रखे जी, रुक। मैं फटके हूँ, मैसेज भेजे रही थे। उमन डब्बा मांगत हे। आए लइका मन, तेल ला हाँ का ना? जा बेटा, दे दे, दे, कल थम्स अप पीते डब्बा मार। तो संगवारी हो, बहुत टाइप के मथत मथत मक्खन अभी जाके निकली संगवारी हो। ए दे निकाले हे मक्खन, इतना सारा निकले कि दे। और कौन कौन संगवारी हो अइसने हाथ से मतलब मही मथत, तेल बताहू कमेंट करके नहीं। बहुत टाइम लगा, बहुत टाइम लगी संगवारी हो मथत ले, हाथ भी पिरा गिसे कि दे। और गर्मी वजह से ना ज्यादा टाइम लगिसे, ठंडा रहितिस ना जल्दी निकल गे रहितिस नहीं। तो संगवारी हो, शाम कन अभी बनात हूँ मैं यहाँ दाल। तो दाल बनात हूँ और शाम के होगे संगवारी हो, लगभग 6 बजे की थी। तो मोला जलाना हे दिया नहीं। तो संगवारी हो, हमन ब्लॉग ला ही में एंड करथन। फिर संगवारी हो, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। और वीडियो लंबा हो संगवारी हो, ओकर वजह से मैं हाँ पूरा मतलब खाना पीना नहीं देखा सके नहीं। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब करो। झमला संगवारी हो, तब तक के लिए राधे राधे।